आज भाटापारा विधानसभा म धुर्रा छड़ाव यात्रा के समाप्ति के अवसर में जबर लौठी रैली रखे गे हवय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा। एमा हमर छत्तीसगढ़ के जतका बघवा हे, एमन झंडा अउ डंडा लेके खड़े हवय। हमर छत्तीसगढ़ के बघवा जेन शेर हवय, ओमन ह डंडा अउ झंडा लेके पूरा भाटापारा के गली गली म घूमत हवय अउ छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया के हुंकार। ये देखो, इतना जबर रैली हवय। अतका जबर रैली हवय कि देखते बनथे अउ पूरा छत्तीसगढ़िया मन जागत हे, अइसे नजर आवत हवय। अउ ये दरी के चुनाव म हमन ला जतका भी परदेसिया हवय, उकर खिलाफ अइसे प्रचार प्रसार करना हे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज बन जाए। हमर छत्तीसगढ़िया बघवा, हमर नरेंद्र भैया, जय जो छत्तीसगढ़ महतारी की जय। अइसे जबरदस्त रैली हवय, छत्तीसगढ़ महतारी के रथ आगू आगू निकलत हवय। एमा सिर्फ हमर लाठी वाले भाई मन ही नहीं हे, एमा पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हवय। अउ देखो, बघवा मन लाठी लेके निकल गे हवय परदेसिया मन के बूता बनाए बर। अइसे छत्तीसगढ़िया मन जागत हवय। देखो, अतका सुघर रैली हवय कि छत्तीसगढ़ में, भाटापारा में परदेसिया मन ला भजाए बर कइसे हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन निकले हवय छत्तीसगढ़ महतारी के रथ लेके। तो आप सब छत्तीसगढ़िया मन देखो, जागो, ए मन तो जाग गए हे, आपो मन जागे के प्रयास करो, ताकि छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संपूर्ण स्वराज आ सके। हमर जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ह जाग गए हे, अउ जागव सब, सब ला जागना जरूरी हवय। छत्तीसगढ़िया मन उमड़ गए हे परदेसिया मन ला उकर औकात दिखाए बर। त जम्मो छत्तीसगढ़िया बघवा मन देखो कइसे डंडा अउ झंडा लेके निकले हवय। तो संगवारी हो, भाई, भाई। ए हमर छत्तीसगढ़िया बघवा संजय, हैं?